अच्छा आहो पटेली है पंखा चला रहा है पंखा लाना चला है टेंगाड़ी से खादा कर दे तोहर गाय काला फटै छौ है टेंगाड़ी से खादा खाता है त कति जुजी से कटाई है ला है चाकू से काटा एक साल चाकू कहां से लगा ले ये मनोज ठाकुर देले वाला ना पैसा ठोकले रहल तो वो देना काटा है ला पंखा लगा के खादा कर दे रे अरे साला तो पंखा लगा के ना तोहर गाय काला फटै छौ तो जुजी से खादा काट ले साला चाकू से खादा काट साला ताई का चाकू से हां टेंगाड़ी से ना कटाई चाकू से काट के कैसे काटा ला अरे साला ई कौना से ठोकवले रहे से ना अथी भेलौ उगे ठाकुरवा मनोज ठोकले वाला खा मनोज ठाकुर साला तो ले साला अभी देखा नहीं कि वो मीटर में कौन से ए तोरा मौसी के गान में चाचा मौसी के फोन आइल बा ए अभी देखई बारे के मीटर का बा फल काटे के बा भाई मौसी से बतुआला ना एक बेर ए तोरा मौसी के ऐसी के तैसी देखई तरह के बाड़ी लागल बा अभी फल काटेला गान मार तोरा टेंगाड़ी के दाब के तोरा पार्टनर के